कि बुधिराम भाई कहले जान कि तोहरा गांव के लिट्टी भावे ना हमर चटनी स्वाद आवे ना, कि तोहरा गांव के लिट्टी भावे ना हमर चटनी स्वाद आवे ना, आ तोहरा भोजपुरी भाषा बुझाला ना, हमसे भोजपुरी बोलल जाला। कि अमित राय कहले कि जब से मिललू कप्तानगंज बजरिया में तो हमारा नजरिया में धंस गई, कि जब से मिललू कप्तानगंज बजरिया में तो हमारा नजरिया में धंस गईलू, आ तोहके मिले खातिर जो ही लहे करे जा मगर मिलेलू ना, कोना बियलिया में घुस गई। आके ससुररिया कि सुरेंद्र राय कहले कि आवा हमारा 18 चक्का पर बैठो तोहके पूरा शहर के सैर करा दे, कि आवा हमारा 18 चक्का पर बैठो तोहके पूरा शहर के सैर करा दे, आ की बड़ी फेमस है कुशीनगर के बुद्ध भगवान के मंदिर तोहके पूरा भीतरी ले ढुका जिला कुशीनगर तू। कि बुधिराम भाई कहले कि जब लगावे लू रेड लिपस्टिक तो उठवा तोहर लाल हो जाला, कि जब लगावे लू रेड लिपस्टिक तो उठवा तोहर लाल हो जाला, आ जब चले लू कप्तानगंज बजरिया में तो माँ कसम बवाल हो जाला। कि पकड़े निकलाई तो लागेलू भागे, कि पकड़े निकलाई तो लागेलू भागे, आ यही पर कहेलू कि बोलम जी करिया सड़िया ले ले हो नजरिया ना सड़िया करिया ले आई हो। कि उम्र सूरज के जैसन होखे जीवन चांदनी चमचमात रह, कि उम्र सूरज के जैसन होखे जीवन चांदनी चमचमात होखे, कि जन्मदिन के बधाई देतानी मोहन ओझा आपके जीवन में खुशियाँ की बरसात। हम सब बोलेंगे हैप्पी